व हिरण्यवर्ण महाविहार ढफाभजन ख्यलया व्यवस्थापनय् बौद्ध विहार संघ यलया धाःबाजा व बाँसुरी प्रस्तुति नाप नापं चाहिँ नि हिरण्यवर्ण महाविहारपाखें यल महानगरपालिकायात हनेबहःगु ज्याझ्वलय् सकसितं लसकुस दु। आः झीगु ज्याझ्वः न्ह्यब्वने। थौं थुगु ज्याझ्वः न्ह्याकादीपिं निंतिं जि हिरण्यवर्ण महाविहार ढफाभजन ख्यलया व्यवस्थापक रुबिन शाक्यपाखें नं सकसितं ज्वजलपा। आः झी दकलय् न्हापां झी थुगु ज्याझ्वलय् आसन ग्रहणपाखे झी वनाच्वने। थुगु आसन ग्रहणया झ्वलय् दक्वसिबें न्हापां हिरण्यवर्ण महाविहार ढफाभजन ख्यलया गुरु अशोक शाक्ययात थन आसन ग्रहण यानाबिज्यायेत इनाप यानाच्वना। अथे आः थौंया थुगु ज्याझ्वःया विशेष पाहांपिं यल महानगरपालिकाया मेयर भाजु चिरबाबु महर्जनयात नं थौं आसन ग्रहण यानाबिज्यायेत इनाप यानाच्वना। अथे यल महानगरपालिकाया उपमेयर मय्जु मञ्जरी शाक्य बज्राचार्ययात नं आसन ग्रहण यानाबिज्यायेत इनाप यानाच्वना। नापनापं थुगु ज्याझ्वःया सभापति हिरण्यवर्ण महाविहारया नायः भाजु पुष्पराज बज्राचार्ययात नं आसन ग्रहण यानाबिज्यायेत इनाप यानाच्वना। अथे बौद्ध विहार संघया नायः भाजु नानीकाजी शाक्ययात नं आसन ग्रहण यानाबिज्यायेत इनाप यानाच्वना। अथे थुगु बौद्ध विहार हिरण्यवर्ण महाविहार ढफाभजन ख्यलयात गुरु हनेज्यायेत लागि तःजिक लामि थनादीत नं जिं इनाप यानाच्वना। अथे वया विशेष पाहांपिन्त नं इनाप यानाच्वना। अथे उपमेयर मय्जुयात नं। अथे बौद्ध विहार संघया अथे हिरण्यवर्ण महाविहार ढफाभजन ख्यलया नायः भाजु चन्द्रबहादुर शाक्यजुयात नं थासय् बौद्ध विहार संघया हनेबहःपिं गुरुपिं, गुरु अशोक राजेश बज्राचार्य, नायः भाजु हेलो, गुरु अशोक राजेश बज्राचार्य, अथे प्रताप शाक्य, अथे विभूषण शाक्यजुयात नं, गुरु विभूषण शाक्यजुयात नं, अथे रत्न शाक्य, अथे दीपमान शाक्य, अथे बौद्ध विहार संघया थीथी पदाधिकारीपिन्त नं थौं यथास्थानय् आसन ग्रहण यानाबिज्यायेत नं जिं इनाप यानाच्वना। आः थुगु ज्याझ्वः, गु धाःबाजा प्रस्तुति, बाँसुरी प्रस्तुति नापनापं हनेबहःगु ज्याझ्वःयात न्ह्याकेत चिचाहाकःगु गु लसकुस न्वचु बियात हिरण्यवर्ण महाविहार विहार सेवा समितिया पुष्पराज बज्राचार्ययात जिं इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् सकसित। थौं यल इतुलन सम्यकय् बिज्याःपिं झाःपिं तथा चाहिँ नि झी पाहां, मू पाहां, ललितपुर महानगरपालिका मेयर चिरबाबु महर्जन नापं चाहिँ नि उपमेयर मञ्जरी शाक्य बज्राचार्यजुयात नाप नापं चाहिँ नि झी बौद्ध विहार संघया नायः नानीकाजी शाक्यजु, अथें तुं चाहिँ नि थ्व धाः गुरुपिं अशोक, जिके नां व सकसित चाहिँ नि धाः गुरुपिं आकनपिन्सं गु व्यवस्था याःगु खः, वइत चाहिँ नि जिं मनन यासें थौं छकूचा जक जिं न्वचु तयेताः खः, याये मखु। थ्व लसकुस न्वचु नाप नाप चिरोदाइत चाहिँ नि जिगु हृदयदेखि नं हिरण्यवर्ण महाविहारपाखें नं यक्व यक्व भिन्तुना व यक्व यक्व इच्छा याःगु खः। पूवने बाकी दु, व हानं याकनं चाहिँ पूवनेमा धयाः मञ्जु शाक्ययात नं जिं आह्वान यानाच्वना, थ्व इतलन सम्यक। थ्व इतलन सम्यक धाःगु हे सम्यक महादान, दान मध्ये नं दकलय् तःधंगु ति। थ्व ति दान, मेगु दान छुं हे मदु। थ्व दान थें याःगु पुण्य प्राप्त जुइ, मेगु दानय् चाहिँ नि धयातःगु हे मदु। थ्व दान धइगु निस्वार्थ, त्यागया भावं, अन जगत सत्त्व प्राणीत उद्धार जुइमा धयाः झीसं यानावनेगु खः। छगू मार्गनिर्देशन नं झीसं यायेगु जुयाः थ्व कार्यक्रम 10 बजे जक प्रस्तुत मखु कि, 10 बजे साथसाथै चाहिँ झीसं हिरण्यवर्ण महाविहार इतिलन सम्यकया लागि 50 लाख तका तयाः अक्षय कोष स्थापना यानादीम्ह यल ललितपुर महानगरपालिका मेयर चिरबाबु महर्जनयात चाहिँ यक्व यक्व भिन्तुना लसकुस यानाच्वना। अथें तुं उपमेयर नं चाहिँ साथसाथै मदु जूसा थ्व चिज चाहिँ नि झीसं चाहिँ नि गर्व नं याये खनी मखु। थन म्ह्याय्मचा नं खः, जिमिगु ला चाहिँ गर्व छगू छगू धाःसा मञ्जुरी शाक्य चाहिँ नि झी मचा चाहिँ नि म्ह्याय्मचा नं खः। उकिं म्ह्याय्मचां नं झीत चाहिँ नि स्वयाच्वंगु दु। ई वइया लागि झीत 50 लाख तयाः चाहिँ नि ग्वाहालि याःगु दु। तर थ्व विशेष चाहिँ नि यल इतिलन सम्यक, सम्यक महादानत जीवन्त यायेगु, म्वाकेगु लागि झी मेयर चिरबाबु महर्जन दाइनं चाहिँ नि गु चाहिँ नि चुनावया टाइमय् नं छगू आश्वासन ब्यूगु, गु वचनत चाहिँ नि पूवंकाः जिमिसं गुबलय् काः वनागु धायेबलय् छगू न्ह्याइपुसे किंवदन्ती थें तुं जुइक झीसं यल झी मत्याः दिं भिंछेवालय् कार्यक्रम जुयाच्वंबलय् जि काः वःगु चाहिँ नि का थौं थरिया, झी 50 लाख तकया अक्षय कोष बीगु धयाः धाःगु चिजय् चाहिँ नि जिपिं चाहिँ नि वनाबलय् जिं खाता छपु जक नं ज्वनावनागु मदु। उबलय् चाहिँ चिरबाबु दाइयात जिं छु धयागु धाःसा, जि अथे वयागु धाःगु भरय् चाहिँ जि चाहिँ नि ब्वाँय् वयाः आखनपाखे चाहिँ अक्षय कोष तःगु चाहिँ नि जिं कायेत जक वयागु खः। थ्व जिं खाता छपु नं ज्वनावनागु मदु। तर जिथाय् च्वंपिं कार्य समितिपिं सु दु सु मदु नं मस्यू। केवल जिं सच्छि मतसे चाहिँ नि यायेमाःगु ज्या चिरबाबु दाइयात चाहिँ उबलय् जिं छगू वचन बियागु खः। चिरबाबु दाइ छगू लुमन्तिगु किसिमं चाहिँ नि जिं छगू कार्यक्रम याये धयाः धयागु चाहिँ नि उबलय् चाहिँ नि कोष पन्त चाहिँ नि लुमन्तिगु किसिमं चाहिँ थौं यल इतिलन सम्यक जुयाच्वंबलय् थन 13 पुना 5 दँ जुइगु समयलय् नं थ्व दुर्लभ चिज दान मध्ये नं तःधंगु चाहिँ नि जिमिसं हनेत थौं सःताच्वना। समयलय् ठ्याक्क झायादियाः जिमित चाहिँ नि एकदम उत्साहित यानादीगु निंतिं चिरबाबु दाइयात यक्व यक्व चाहिँ नि साधुवाद। गुगुं नं चाहिँ नि स्वास्थ्य दीर्घायु कामना। आः झीसं थ्व इतिलन सम्यकय् चाहिँ नि आः अक्षय कोष 50 लाख तयादिल। मेगु भचा चाहिँ नि झीसं आवश्यकता जुयाः जिं चिरबाबु दाइयात चाहिँ नि छगू थन महाशयपाखें सम्यक दिने खुले जिं छगू आह्वान याये। व चिज चाहिँ नि चिरबाबु दाइनं चाहिँ याइ धइगु चाहिँ जिं भलसा कयाच्वना। मञ्जुरी शाक्य बज्राचार्यपाखें नं थुइत लिधंसा बी धइगु चाहिँ नि थ्व चिरबाबु दाइ धुंकाः चाहिँ नि मञ्जुरी, चिरबाबु दाइ थय्‌क क्यं जुयाः वइत चाहिँ नि बी धइगु चाहिँ किसिमं चाहिँ नि जिं थ्व आश्वासन नं बी धइगु चाहिँ जिं चाहिँ भलसा कया। छाय्‌धाःसा झीसं अक्षय कोष छुकिया कारणं तयेमाः, जिं छकूचा कयाच्वना। झीसं अक्षय कोष तयेगु जुयाः थुसी भचा चाहिँ लिधंसा लिपा, 5 दँ लिपा चाहिँ लिधंसा तइ। झीगु थुसी चाहिँ सम्यक महादानय् खर्च गुलि वनी धाःसा 30 लाखनिसें 35 लाख तक खर्च जुइगु अनुमानित बजेट झीगु छाय्‌धाःसा ज्या स्वयेबलय् चिधं 24 घण्टा जक झीसं ज्या याःगु खः। तर वार्षिक रूपं झीगु ज्या यानाच्वनेमाः, आर्थिक खर्च यानाच्वनेमाः, उइत चिचिं किसिमं व्यवस्था यायेमाःगु खः। नत्र न्हापा ला झीके चाहिँ 1861 तक झीके सम्पत्ति यक्व हे दु खनी, अथाह सम्पत्ति दु खः। अन झीसं थ्व बिघा, थ्व बिघा, थुलि बिघा जग्गा दु धाःगु चाहिँ धयातःगु हे खः। तर अन चाहिँ नि राष्ट्रियकरण जुसेंलि झी चाहिँ नि सम्यक न्यायेकेत म्हमं जुजुं जुजुं वःबलय् 1862 चाहिँ नि झीत आर्थिक रूपं चाहिँ नि कमजोर जुयाः 13 पुना 5 दँ चाहिँ नि आर्थिक दने यानाः चाहिँ झीसं कयागु जुल। उकिं चाहिँ नि झीसं आः थ्व थुसी नं चाहिँ नि झीसं 50 लाख चिरबाबु दाइनं तयाबियागु दक्व ब्याज वइगु 2,96,000पाखे जक झीसं ब्याज वइगु। व ब्याज धइगु झीसं आः थौंकन्हय् कम 12-13% ब्याज। आः थन ब्याजदर घटे जुइबलय् झन झन न्हून्हू च्वं वनीबलय् झीत आर्थिक रूपं लिपा संरेखन यायेत नं झीत थाकुया वइ। थ्व झीगु नेवाः देय् नं गौरव, यलय् चाहिँ इज्जत यायेत। झीसं श्री मेजय् धाःसा, छाय्धाःसा थ्व जात्रा पर्व चाहिँ मेगु चाहिँ दइ मखु। उलि समान जात जाति धर्मया लागि छथाय् तयाः झी शाक्य बज्राचार्यजुं महर्जन सिंह डंगोल, अथें तुं ब्राह्मण राजोपाध्याय, चित्रकार, मर्कमी, लोकमी, सिकमी, दक्वय् मावसि, थुकिया दक्व जातीय समानुपातिकरण धार्मिक संस्था सुरक्षा भजन सम्यक बांलाः ज्या याना यलयु गौरव सम्झे ज्या झीसं चाहिँ झीसं हानं आह्वान याना। थुकियात अक्षयकोष बढे यायेत झीसं 2 करोड तक चाहिँ जिं चाहिँ लक्ष्य तयाच्वना। गन तक फइ, छलपोल छिकपिन्सं चाहिँ गन तक जिमिसं ग्वाहालि याये फइ धइगु। झीगु यलयु लागि गौरव यायेत, झी छगू छकः जुइ धयाः जिं आशा यासें थौंया मेगु झी ललितपुर महानगरपालिका मेयर चिरबाबु महर्जन तथा उपमेयर मन्दरी शाक्य बज्राचार्य तथा बौद्ध विहार संघया अध्यक्ष, अले थुकिया धाःबचाया नायःपिन्त जिं दक्वसित चाहिँ थन उपस्थित थ्व कार्यक्रमय् सम्यक बांलाःबलय् बिज्याःपिं, जुइपिं, झाइपिं, दान प्रदान याःपिं दक्वसित नं लसकुस यासें जिगु न्वचु थन हे सिका। हौदु सफा मौका। यक्व यक्व सुभाय् दु। हिरण्यवर्ण महाविहार विहार सेवा समितिया अध्यक्ष भाजुयात। आः झी ज्याझ्वः न्ह्याकामि, आः झीगु थुगु ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः चाहिँ नि बौद्ध विहार संघ यलया युवा तथा सांस्कृतिक उपसमितिया दुजःपिन्त नं हनेबहःगु हनेबहःगु ज्या जुइ। हनेया निंतिं चाहिँ नि हिरण्यवर्ण महाविहार दाखः भजन खलःया नायः भाजु चन्द्रबहादुर शाक्ययात जिं इनाप यानाच्वना। दक्वसिबें न्हापां चाहिँ नि थुगु युवा तथा सांस्कृतिक उपसमितिया संयोजक भाजु राजु बज्राचार्य, हिरण्यवर्ण महाविहार। संयोजक भाजुयात नं क्वखाय्काः, संयोजक भाजुयात नं क्वखाय्काः बिज्यायेत जिं इनाप यानाच्वना। तःजिक ला थन नं छकः बिज्यायेत जिं इनाप यानाच्वना। अथे मेपिं दुजःपिं पवन शाक्य, लक्षेश्वर महाविहार। अथे श्रवण शाक्य, हिरण्यवर्ण महाविहार। तःजिक ला थन बिज्यायेत जिं इनाप यानाच्वना। व सम्मान जुल। अथे रोहन बज्राचार्य, रत्नाकर महाविहार। अथे रोजन बज्राचार्य, यशोधर महाविहार। अथे रचना शाक्य, हेमापुर महाविहार। अथे मन्जित शाक्य, सप्तपुर महाविहार। अथे सुबोध बज्राचार्य, लोकाभिवृद्धि महाविहार। अथे रूपमान शाक्य, रुद्रवर्ण महाविहार। अथे अमित शाक्य, पद्मावती महाविहार। अथे सजग शाक्य, जे मनोहर महाविहार। झीगु थ्व बौद्ध विहारया युवा तथा सांस्कृतिक उपसमितियात हनेबहःगु जुल। आः झीसं चाहिँ नि ग्वारा प्रस्तुतिपाखे वनेगु जुइ। थ्व ग्वारा, बुद्धपञ्चमा ग्वारा प्रस्तुति धुंकाः चाहिँ नि हिरण्यवर्ण महाविहारपाखें चाहिँ नि हनेज्या जुइ। हनेज्या नं हनेपौ लःल्हायेगु जुइ। उकिं धुंकाः चाहिँ नि थुगु मेयरपाखें थुगु चिचीधंगु नुगः जुइ।